ना हँसिया, ना टंगिया, ना लौड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। बोल गणेश भगवान की जय। गजानन स्वामी की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। हे गणेश भगवान, हमन ला सद्बुद्धि दिया, स्वाहा। स्वाहा। अजी, सबके सबले एक संग कहना हे, स्वाहा। तुमन कहा ना साला हो, पूजा में बैठे हो। ए, हमन नहीं जानत रहन रे, उसने कहे बर लागथे। लेवा, लेवा, कबो अब। चल गा पंडित, तोर मंत्र चालू कर। हे गणेश भगवान, हमन ला सद्बुद्धि दिया, स्वाहा। स्वाहा। हे गणेश भगवान, हमन से कुछ भूल चूक होय होही, तेला माफ करिहा, स्वाहा। स्वाहा। हे गणेश भगवान, हमन के जिंदगी ला सदा दिन खुशहाल बनाए रखिहा, स्वाहा। स्वाहा। हे गणेश भगवान, हमन के सोच सदा दिन सकारात्मक रहे, स्वाहा। स्वाहा। हे गणेश भगवान, विघ्नहर्ता, हमन के काम म कभू विघ्न मत आए, स्वाहा। स्वाहा। हे गणेश भगवान, हमन के मन म जतना भी गलत बुरा चीज होही, तेला खतम कर दहा, स्वाहा। स्वाहा। हे गणेश भगवान, हमर ये सृष्टि ला सदा दिन तुमन हरा भरा बनाए रखिहा, स्वाहा। स्वाहा। हे गणेश भगवान, तुहा हमर सदा दिन सकारात्मक इच्छा ला पूरा करिहा, स्वाहा। स्वाहा। हे गणेश भगवान, आप मन से निवेदन हे कि हमर ये हवन ला संपन्न बनाहा, स्वाहा। स्वाहा। हे गणेश भगवान, हमन से गलती अनजाने में कछु भूल चूक हो जाए, तेला माफ करिहा, स्वाहा। स्वाहा। हे गणेश भगवान, हमन अपन वाणी ला ई मेरा विराम देथन, स्वाहा। स्वाहा। हो काका। हाँ, हाँ, हो गे बाबू रे। तो जैसे कि आज के पूजा पूरा संपन्न हो चुके हे, त आज गणेश भगवान के लास्ट आरती होही, त ये आरती ला भी करना हे, ओकर बाद गणेश भगवान ला विसर्जन करना हे। हाँ, ठीक हे। आरती वारती के थाली सजा डारे हा। हाँ, सब रेडी हे, सब ला रेडी करके रख डारे हन गा पंडित। तैं हवन ला 2 दिन पहली कहत कहत आज करत हस। हमन के दुर्गा कल के ठंडा हो जाए रहतीस। हाँ? अबे साले, दुर्गा नो हरे, गणेश भगवान हे। हाँ, हाँ, गा, गणेश भगवान कल के ठंडा हो जाए रहतीस। अरे कैसे करिहा जजमान? महूँ उसने काम में फंसे रहे जी। चला गणेश भगवान के जल्दी आरती करथन, तेकर ले तुमन एकर विसर्जन के लिए लेके जाहा। हाँ, हाँ, चल, चल, जल्दी कर गा पंडित। महूँ ना डीजे में नाचे खखवात हाँ। चला त आरती थाली वाला धरा, पूजा करे खड़े होवा। बोल गणेश भगवान की जय। गौरी गणपति महाराज की जय। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा। पान चढ़े, फूल चढ़े और चढ़े मेवा, लडवन का भोग लगे, संत करे सेवा। पान चढ़े, फूल चढ़े और चढ़े मेवा, लडवन का भोग लगे, संत करे सेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा। बोल गजानन स्वामी की जय। गणपति बाप्पा मोरया। लेवा, अब मोर काम होगे, मैं निकलत हाँ। चल गा महाराज, तहूँ विसर्जन मा। नहीं, नहीं जजमान, मोला भी अउ बहुत कन काम हे। ले त जा। लेवा त फिर। चला बे, जल्दी अब गणेश भगवान ला अलगा के ठेला म करबो रे। डीजे वाला, चल गा, डीजे जल्दी चालू कर। अब तो ठेला ला थोकन एती आगू म अउ ला। चला रे, जल्दी जल्दी गणेश भगवान ला अलगावा अउ ठेला म डाला। हाँ, चला। बोल गणेश भगवान की जय। गणपति बाप्पा मोरया। अगले बरस तो जल्दी आ। अलग अलग बोल गणेश भगवान की जय। गणपति बाप्पा मोरया। अगले बरस तो जल्दी आ। गणेश भगवान की जय। चला गा, आगे बढ़ा। चला ढकला ठेला ला। अरे हाँ, चला, अब आगे चली। बोल गणेश भगवान की जय। गणपति बाप्पा मोरया। अगले बरस तो जल्दी आ। वाला अच्छू बच्चू मियाँ क्यों बुलाई है रे बाबा? आज मैं दुबई जाने वाली थी, उसको कैंसिल की है। हाँ? पता चला अच्छू बच्चू भाई को इमरजेंसी काम होती, इसीलिए मैं टिकट कैंसिल करवा के इधर को आई है। बताओ काहे बुलाई हो रे मियाँ? अगा हबीबी, हमन गणेश मढ़ा रहेन। वाला हाँ रे मियाँ, तो क्या? ओकर पैसा कौड़ी बचे हे ना, तेकर हिसाब किताब करे बर तुमन ला बलाए रहेन। ताकि ना सब झन ला पता रहे। वाला उसका जरूरत नहीं था रे मियाँ। हबीबी का तुम लोग के ऊपर पूरा विश्वास होती। हाँ, हाँ यार, अच्चू बच्चू भाई, नहीं लागे। अरे पहली बात ला तो सुना। अरे बाप, अपना अच्चू बच्चू भाई तुम लोग कभी धोखा नहीं कर सकते रे भिड़ू। अरे पहली बात ला तो सुना गा। वाला नहीं रे बच्चू मियाँ, मेरे को तो कोई हिसाब हिसाब नहीं मांगती। तुम लोग अपना दोस्त होती रे, हम लोग से धोखाबाजी कैसे करेगी? आगा हबीबी फेर ओ दे। अरे अच्चू बच्चू, मैं हबीबी अउ संजू बाबा के बात में एकदम सहमत हाँ। अपन संगी अच्चू बच्चू मन का हिसाब मांगबो यार हमन ह। अरे दार वाला उसना थोड़ी ना है भाई। अरे तुमन के ऊपर विश्वास नहीं करबो भाई हमन ह। बचे होही एको हजार ह तेला ले ला गा, का होही? तुमन के घर का माड़े रिहिस गणेश हा, तुमन ज्यादा देख रेख करे हा। साला करिया दार वाला काय कहत हे तेला सुन तो पहली। बीच बीच में लप लप ले आर काट देथस। साला गणेश बता रहे त 2000 रुपया कर्जा हो गए हे। हाँ? का कहे, 2000 रुपया कर्जा हो गए हे? दादा। ता ओकरे तुमन ला बलाए हन। ता कैसे करबो तेला बतावा। वाला तो तुम लोग काहे टेंशन लेती हो रे मियाँ? ऐसा बात होती तो हबीबी को बताओ ना, हबीबी पूरा सारा कर्जा चुकता कर देगी। अरे हबीबी, उसना बात नहीं है गा, कर्जा के पैसा ला तो सब झन देबो, लेकिन हिसाब बताना जरूरी है। अगा, अगा हबीबी, सुनत हा? कल के डेट में ऐसे झन होए कि गणेश समिति में 10,000 रुपया बचे रहिसे, जेला अच्चू बच्चू मन ह बिना बताए खा दिसे। तेकर लिए हिसाब बताना जरूरी है। हाँ, हाँ रे बारूद मियाँ, तुम भी सही बोलती है, लेकिन ये बात मान के चलना, हबीबी का सोच वैसा नहीं होती है। अरे तोला उसना नहीं कहत हन गा हबीबी, मतलब हिसाब बताना सबला जरूरी है। हाँ रे मियाँ, सही बोलती है तुम लोग भी। त वो कर्जा ला ना सब झन मिल के देबो, कोई एक झन नहीं दे है। हाँ हाँ ठीक होती ना रे मियाँ, मेरे को कोई प्रॉब्लम नहीं है। हाँ हाँ, ओकर टेंशन मत लो यार अच्चू बच्चू, हमन तो हन। हे, महू हवा रे, महू हवा। खाए के बांटा तसने कर्जाओ के बांटा, महू लिहा। लेकिन अभी ओला हटावा। अबे आज ना अपन बिछा मन के गणेश ह ठंडा होथे। हे, सही कहे का बे करिया, ओमन कल के ठंडा नहीं करे हे का रे? हाँ, हाँ, नहीं करे हे। अउ ना, ओमन डीजे बुकिंग करे हे। हे, सही कहे का बे काका? उहू मन ह गणेश विसर्जन म डीजे ले हे। हाँ भाई बारूद, डीजे ले हे उहू मन ह। हे, चलन त चला, नाचे जाबो बे हमू मन ह। हाँ, महू उसनेच कहत हा, चला जाबो नाचे। वाला, हाँ, हाँ, चलो रे मियाँ, मैं भी नाचेगी। कल का मेरा शौक नहीं बुताया है। हाँ, हाँ, चला चलबो ता। चला ता फेर। आज फेर फुल नाचना है, मजा आ जाही। चला। भैया हे दुल्हे राजा, लाए हन डीजे बाजा, भैया हे दुल्हे राजा। लाए हन डीजे बाजा, भैया संग भौजी लेके जाबो, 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 जाबो। डौका नखरा वाला। साला हो तुमन हमन के डीजे में काबर नाचत बे। मजा जात रे मजा। साला हो हमन तुमन के डीजे में नाचे गे रहन बे। त का हो गे रे, का हो गे? हमन तो आए हन तुमन के डीजे में नाचे। चुपचाप भाग जावा, नहीं तो अत्ती मारे। नहीं भागन रे, नहीं भागन, अभी तो हमन फुल नाचबो। का तो साला तेरे, रुक पुर गे तोर। अरे अच्छा बच्चा। आवन बे कोनो रे। छोड़ साला छोड़। तो तुमन काबर नाचा साला हो हमन के डीजे में बे? हमन गे रहन तुमन के डीजे में। ये ले एक लात अउ भकरास ले। आई बे। अब आ साला हमन के डीजे में नाचे बा। अति मार पीटे भद्दाबाद। साला भोभला ते मोर संगी मारथस। रुक रे तोर पुर गे। आव दई। साला हो हमन के संगी पीटा रे, हमन के डीजे में आके। हल्ले रे। साला हो हमन के संगी पीटथा रे। अच्चू बच्चू संजू बाबा गोल्डी अटैक हिम। ये ले तो दांत ले रे।